चौपई साहिब ਏਕ ਓੰਕਾਰ ਸ੍ਰੀ ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕੀ ਫਤਿਹ। ਪਾਤਸ਼ਾਹੀ ਦਸਵੀਂ, ਕਵੀਓ ਬਾਚ ਬੇਨਤੀ ਚੌਪਈ। हमरी करो हाथ दै रच्छा। पूरण होए चित्त की इच्छा। तव चरनन मन रहै हमारा। अपना जान करो प्रतिपारा। हमरे दुष्ट सबै तुम घावहो। आप हाथ दै मोहे बचावो। सुखी बसै मोरो परिवारा। सेवक सिख सबै करतारा। मो रच्छा निज कर दै करियै। सब बैरन को आज संघरियै। पूरन होए हमारी आसा। तोर भजन की रहै प्यासा। तुम्हें छाड़ कोई अवर न ध्याऊं। जो बर चाहूं सो तुम ते पाऊं। सेवक सिख हमारे तारियै। हमारे मारियै। आप हाथ दै मुझै उबरियै। मरण काल का त्रास निवरियै। हूजो सदा हमारे पच्छा। श्री असिधुज जू करियो रच्छा। राख लेहु मोय राखनहारे। साहिब संत सहाय प्यारे। दीन बंधु दुष्टन के हंता। तुम हो पुरी चतुर्दस कंता। काल पाय ब्रह्मा बपु धरा। काल पाय शिव जू अवतरा। काल पाय कर विष्णु प्रकाशा। सकल काल का किया तमाशा। जवन काल जोगी शिव कियो। वेद राज ब्रह्मा जू थियो। जवन काल सब लोक सवारा। नमस्कार है ताहि हमारा। जवन काल सब जगत बनायो। देव दैत जच्छन उपजायो। आदि अंत एकै अवतारा। सोई गुरु समझ्यो हमारा। नमस्कार तिस ही को हमारी। सकल प्रजा जिन आप सवारी। सिवकन को सिव गुण सुख दियो। सत्रन को पल मो बध कियो। घट घट के अंतर की जानत। भले बुरे की पीर पछानत। चींटी ते कुंचर अस्थूला। सब पर कृपा दृष्ट कर फूला। संतन दुख पाए ते दुखी। सुख पाए साधन के सुखी। एक एक के पीर पछानै। घट घट के पट पट की जानै। जब उदकरख करा करतारा। प्रजा धरत तब देह अपारा। जब आकरख करत हो कबहूँ। तुम मैं मिलत देह धर सबहूँ। जेते बदन सृष्ट सब धारै। आप अपनी बूझ उचारै। तुम सब ही ते रहत निरालम। जानत बेद भेद अर आलम। निरंकार निर्विकार निर्लंभ। आद अनील अनाद असंभ। ताका मूढ़ उचारत भेदा। जाको भेव न पावत बेदा। ताको कर पाहन अनुमानत। महा मूढ़ कछु वेद न जानत। महादेव को कहत सदा शिव। निरंकार का चीनत नह भिव। आप अपनी बुध है जेती। बरनत भिन्न भिन्न तोहि तेती। तुमरा लखा न जाए पसारा। कै विध सजा प्रथम संसारा। एकै रूप अनूप सरूपा। रंक भयो राव कही भूपा। अंडज जेरज सेतज कीनी। उतभुज खान बहुर रच दीनी। कहूँ फूल राजा ह्वै बैठा। कहूँ सिमट भयो शंकर इकैठा। सगरी सृष्ट दिखाए अचंभव। आद जुगाद सरूप सुयंभव। अब रच्छा मेरी तुम करो। सिख उबार असिख संघरो। दुष्ट जिते उठवत उठपाता। सकल मलेच्छ करो रण घाता। जे असिधुज तव सरनी परे। तिनके दुष्ट दुखित ह्वै मरे। पुरख जवन पग परे तिहारे। तिनके तुम संकट सब टारे। जो कल को एक बार ध्याहैं। ताके काल निकट नह ऐहै। रच्छा होए ताहि सब काला। दुष्ट अरिष्ट टरै तत्काला। कृपा दृष्ट तन जाहि निहरहो। ताके ताप तनक मो रहियो। रिद्ध सिद्ध घर मो सब होई। दुष्ट छेह छ्वै सकै न कोई। एक बार जिन तुम्हें संभारा। काल फास ते ताहि उबारा। जिन नर नाम तिहारो कहा। दारिद दुष्ट दोख ते रहा। खड़ग केत मैं सरन तिहारी। आप हाथ दै लेहु उबारी। सरब ठौर मो होहु सहाई। दुष्ट दोख ते लेहु बचाई। कृपा करि हम पर जग माता। ग्रंथ करा पूरण सुभराता। किलबिख सकल देह को हरता। दुष्ट दोखियन को छय करता। सिरी असिधुज जब भए दियाला। पूरण करा ग्रंथ ततकाला। मन वांछित फल पावै सोई। दुख न दिसै व्यापत कोई। ढिल सुनै गूंग जो जाहि सुरस न पावई। सुनै मूढ़ चित लाए चतुर कहावई। दुख दर्द भव निकट न तिन नर के रहै। हो जो जाकी एक बार चौपई को कहै। चौपई। संमत 17 सहस भणीजै। अर्ध सहस फुल तीन कहीजै। भाद्रव सुदि अष्टमी रविवारा। तीर्थ सद्रव ग्रंथ सुधारा। सवैया। पाए गहे जब ते तुमरे, तब ते कोऊ आँख धरे नहीं आनेउ। राम रहीम पुरान कुरान, अनेक कहैं मत एक न मानेउ। सिमरत सास्तर बेद सबै, बहु भेद कहैं हम एक न जानेउ। सिर असपान किरपा तुमरी कर, मैं न कह्यो सब तोहे बखान्यो। दोहरा। सगल द्वार को छाड़ के गह्यो तुमारो द्वार। बाहे गए की लाज अस गोबिंद दास तुमार। सगल द्वार को छाड़ के गह्यो तुमारो द्वार। बाहे गए की लाज अस गोबिंद दास तुमार। वाहिगुरु जी का खालसा, वाहिगुरु जी की फतेह। चौपई साहिब। एक ओंकार स੍ਰੀ ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕੀ ਫਤਿਹ। ਪਾਤਸ਼ਾਹੀ ਦਸਵੀਂ, ਕਵੀਓ ਬਾਚ ਬੇਨਤੀ ਚੌਪਈ। हमरी करो हाथ दै रच्छा। पूरन होए चित्त की इच्छा। सब जनन मन रहै हमारा। अपना जान करो प्रतिपारा। हमरे दुष्ट सबै तुम घावहो। आप हाथ दै मोहे बचावो। सुखी बसै मोरो परिवारा। सेवक सिख सबै करतारा। मो रच्छा निज कर दै करियै। सब बैरन को आज संघरियै। पूरन होए हमारी आसा। तोर भजन की रहै प्यासा। तुम्हें छाड़ कोई अवर न ध्याऊं। जो बर चाहूं सो तुम ते पाऊं। सेवक सिख हमारे तारियै। हमारे मारियै। आप हाथ दै मुझै उबरियै। मरण काल का त्रास निवरियै। हूजो सदा हमारे पच्छा। श्री असिधुज जू करियो रच्छा। राख लेहु मोय राखनहारे। साहिब संत सहाय प्यारे। दीन बंधु दुष्टन के हंता। तुम हो पुरी चतुर्दस कंता। काल पाए ब्रह्मा बपु धरा। काल पाए शिव जू अवतरा। काल पाए कर विष्णु प्रकाशा। सकल काल का किया तमाशा। जवन काल जोगी शिव कियो। वेद राज ब्रह्मा जू थियो। जवन काल सब लोक सवारा। नमस्कार है ताहि हमारा। जवन काल सब जगत बनायो। देव दैत जच्छन उपजायो। आदि अंत एकै अवतारा। सोई गुरु समझ्यो हमारा। नमस्कार तिस ही को हमारी। सकल प्रजा जिन आप सवारी। सिवकन को सिव गुण सुख दियो। सत्रन को पल मो बध कियो। घट घट के अंतर की जानत। भले बुरे की पीर पछानत। चींटी ते कुंचर अस्थूला। सब पर कृपा दृष्ट कर फूला। संतन दुख पाए ते दुखी। सुख पाए साधन के सुखी। एक एक के पीर पछानै। घट घट के पट पट की जानै। जब उदकरख करा करतारा। प्रजा धरत तब देह अपारा। जब आकरख करत हो कबहूँ। तुम मैं मिलत देह धर सबहूँ। जेते बदन सृष्ट सब धारै। आप अपनी बूझ उचारै। तुम सब ही ते रहत निरालम। जानत बेद भेद अर आलम। निरंकार निर्विकार निर्लंभ। आद अनील अनाद असंभ। ताका मूढ़ उचारत भेदा। जाको भेव न पावत बेदा। ताको कर पाहन अनुमानत। महा मूढ़ कछ बेद न जानत। महादेव को कहत सदा शिव। निरंकार का चीनत नह भिव। आप अपनी बुध है जेती। बरनत भिन्न भिन्न तोहि तेती। तुमरा लखा न जाए पसारा। कै विध सजा प्रथम संसारा। एकै रूप अनूप सरूपा। रंक भयो राव कही भूपा। अंडज जेरज सेतज कीनी। उतभुज खान बहुर रच दीनी। कहूँ फूल राजा ह्वै बैठा। कहूँ सिमट भयो शंकर इकैठा। सगरी सृष्ट दिखाए अचंभव। आद जुगाद सरूप सुयंभव। अब रच्छा मेरी तुम करो। सिख उबार सिव संघरो। दुष्ट जिते उठवत उठपाता। सकल मलेच्छ करो रण घाता। जे असिधुज तव सरनी परे। तिनके दुष्ट दुखित ह्वै मरे। पुरख जवन पग परे तिहारे। तिनके तुम संकट सब टारे। जो कल को एक बार ध्याहैं। ताके काल निकट नह ऐहै। रच्छा होए ताहि सब काला। दुष्ट अरिष्ट टरै तत्काला। कृपा दृष्ट तन जाहि निहरहो। ताके ताप तनक मो रहियो। रिद्ध सिद्ध घर मो सब होई। दुष्ट छेह छ्वै सकै न कोई। एक बार जिन तुम्हें संभारा। काल फास ते ताहि उबारा। जिन नर नाम तिहारो कहा। दारिद दुष्ट दोख ते रहा। खड़ग केत मैं सरन तिहारी। आप हाथ दै लेहु उबारी। सरब ठौर मो होहु सहाई। दुष्ट दोख ते लेहु बचाई। कृपा करि हम पर जग माता। ग्रंथ करा पूरन सुभराता। किलबिख सकल देह को हरता। दुष्ट दोखियन को छय करता। सिरी असिधुज जब भए दिआला। पूरन करा ग्रंथ ततकाला। मन बांछित फल पावै सोई। दुख न दिसै व्यापत कोई। अड़िल। सुनै गूंग जो जाहि सुरस न पावई। सुनै मूढ़ चित लाए चतुरता आवई। दुख दर्द भव निकट न तिन नर के रहै। हो जो जाकी एक बार चौपई को कहै। चौपई। संमत 17 सहस भणीजै। अर्ध सहस फुल तीन कहीजै। भाद्रप सुदि अष्टमी रविवारा। तीर सतद्रव्य ग्रंथ सुधारा। सवैया। पाय गहे जब ते तुमरे, तब ते कोउ आँख धरे नहिं आनेउ। राम रहीम पुरान कुरान, अनेक कहैं मत एक न मानेउ। सिमरत सास्तर बेद सबै, बहु भेद कहैं हम एक न जानेउ। सिर असपान किरपा तुमरी कर, मैं न कह्यो सब तोहे बखानेउ। दोहरा। सगल द्वार को छाड़ के गह्यो तुमारो द्वार। बाहे गहे की लाज अस गोबिंद दास तुमार। सगल द्वार को छाड़ के गह्यो तुमारो द्वार। बाहे गहे की लाज अस गोबिंद दास तुमार। वाहिगुरु जी का खालसा, वाहिगुरु जी की फतेह। चौपई साहिब। एक ओंकार स੍ਰੀ ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕੀ ਫਤਿਹ। ਪਾਤਸ਼ਾਹੀ ਦਸਵੀਂ, ਕਵੀਓ ਬਾਚ ਬੇਨਤੀ ਚੌਪਈ। हमरी करो हाथ दै रच्छा। पूर्ण होए चित्त की इच्छा। तव चरनन मन रहै हमारा। अपना जान करो प्रतिपारा। हमरे दुष्ट सबै तुम घावहो। आप हाथ दै मोहे बचावो। सुखी बसै मोरो परिवारा। सेवक सिख सबै करतारा। मो रच्छा निज कर दै करियै। सब बैरन को आज संघरियै। पूर्ण होए हमारी आसा। तोर भजन की रहै प्यासा। तुम्हें छाड़ कोई अवर न ध्याऊं। जो बर चाहूं सो तुम ते पाऊं। सेवक सिख हमारे तारियै। हमारे मारियै। आप हाथ दै मुझै उबरियै। मरण काल का त्रास निवरियै। हूजो सदा हमारे पच्छा। श्री असिधुज जू करियो रच्छा। राख लेहु मोय राखनहारे। साहिब संत सहाय प्यारे। दीन बंधु दुष्टन के हंता। तुम हो पुरी चतुर्दस कंता। काल पाए ब्रह्मा बपु धरा। काल पाए शिव जू अवतरा। काल पाए कर विष्णु प्रकाशा। सकल काल का किया तमाशा। जवन काल जोगी शिव कियो। वेद राज ब्रह्मा जू थियो। जवन काल सब लोक सवारा। नमस्कार है ताहि हमारा। जवन काल सब जगत बनायो। देव दैत जच्छन उपजायो। आदि अंत एकै अवतारा। सोई गुरु समझ्यो हमारा। नमस्कार तिस ही को हमारी। सकल प्रजा जिन आप सवारी। सिवकन को सिव गुण सुख दियो। सत्रन को पल मो बध कियो। घट घट के अंतर की जानत। भले बुरे की पीर पछानत। चींटी ते कुंचर अस्थूला। सब पर कृपा दृष्ट कर फूला। संतन दुख पाए ते दुखी। सुख पाए साधन के सुखी। एक एक के पीर पछानै। घट घट के पट पट की जानै। जब उदकरख करा करतारा। प्रजा धरत तब देह अपारा। जब आकरख करत हो कबहूँ। तुम मैं मिलत देह धर सबहूँ। जेते बदन सृष्ट सब धारै। आप अपनी बूझ उचारै। तुम सब ही ते रहत निरालम। जानत बेद भेद अर आलम। निरंकार निर्विकार निर्लंभ। आद अनील अनाद असंभ। ताका मूढ़ उचारत भेदा। जाको भेव न पावत बेदा। ताको कर पाहन अनुमानत। महा मूढ़ कछ बेद न जानत। महादेव को कहत सदा शिव। निरंकार का चीनत नह भिव। आप अपनी बुध है जेती। बरनत भिन्न भिन्न तोहि तेती। तुमरा लखा न जाए पसारा। कै विध सजा प्रथम संसारा। एकै रूप अनूप सरूपा। रंक भयो राव कही भूपा। अंडज जेरज सेतज कीनी। उतभुज खान बहु रच दीनी। कहूँ फूल राजा ह्वै बैठा। कहूँ सिमट भयो शंकर इकैठा। सगरी सृष्ट दिखाए अचंभव। आद जुगाद सरूप सुयंभव। अब रच्छा मेरी तुम करो। सिख उबार सिव संघरो। दुष्ट जिते उठवत उठपाता। सकल मलेच्छ करो रण घाता। जे असिधुज तव सरनी परे। तिनके दुष्ट दुखित ह्वै मरे। पुरख जवन पग परे तिहारे। तिनके तुम संकट सब टारे। जो कल को एक बार ध्याहैं। ताके काल निकट नह ऐहै। रच्छा होए ताहि सब काला। दुष्ट अरिष्ट टरै तत्काला। कृपा दृष्ट तन जाहि निहरहो। ताके ताप तनक मो रहियो। रिद्ध सिद्ध घर मो सब होई। दुष्ट छेह सकै न कोई। एक बार जिन तुम्हें संभारा, काल फास ते ताहि उबारा। जिन नर नाम तिहारो कहा, दारिद दुष्ट दोख ते रहा। खड़ग केत मैं सरन तिहारी, आप हाथ दै लेहु उबारी। सरब ठौर मो होहु सहाई, दुष्ट दोख ते लेहु बचाई। किरपा करि हम पर जग माता, बरनत करा पूरन सुभराता। किलबिख सकल देह को हरता, दुष्ट दोखियन को छय करता। सिरी असिधुज जपै दिआला, पूरन करा ग्रंथ ततकाला। मन बांछित फल पावै सोई, दुख न दिसै व्यापत कोई। अड़िल सुनै गूंग जो जाहि सुर रस न पावई, सुनै मूढ़ चित लाए चतुरता आवई। दुख दर्द भव निकट न तिन नर के रहै, हो जो जाकी एक बार चौपई को कहै। चौपई। संमत 1700 भणीजै, अर्ध सहस फुल तीन कहीजै। भाद्रप सुदि अष्टमी रविवारा, तीर सतद्रव ग्रंथ सुधारा। सवैया। पाए गहे जब ते तुमरे, तब ते कोऊ आँख धरे नहीं आनेउँ। राम रहीम पुरान कुरान, अनेक कहैं मत एक न मानेउँ। सिमरत सास्तर बेद सबै, बहु भेद कहैं हम एक न जानेउँ। सिर असिपान किरपा तुमरी कर, मैं न कह्यो सब तोहे बखानेउँ। दोहरा। सगल द्वार को छाड़ के गह्यो तुमारो द्वार। पाए गए की लाज अस गोबिंद दास तुमार। सगल द्वार को छाड़ के गह्यो तुमारो द्वार। पाए गए की लाज अस गोबिंद दास तुमार। वाहिगुरु जी का खालसा, वाहिगुरु जी की फतेह। चौपई साहिब। एक ओंकार स੍ਰੀ ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕੀ ਫਤਿਹ। ਪਾਤਸ਼ਾਹੀ 10ਵੀਂ ਕਵੀਓ ਬਾਚ ਬੇਨਤੀ ਚੌਪਈ। हमरी करो हाथ दै रच्छा, पूर्ण होए चित्त की इच्छा। सब जनन मन रहै हमारा, अपना जान करो प्रतिपारा। हमरे दुष्ट सबै तुम घावहो, आप हाथ दै मोहे बचावो। सुखी बसै मोरो परिवारा, सेवक सिख सबै करतारा। मो रच्छा निज कर दै करियै, सब बैरन को आज संघरियै। पूर्ण होए हमारी आसा, तोर भजन की रहै प्यासा। तुम्हें छाड़ कोई अवर न ध्याऊं, जो बर चाहूं सो तुम ते पाऊं। सेवक सिख हमारे तारियै, हमारे मारियै। आप हाथ दै मुझै उबरियै, मरण काल का त्रास निवरियै। हूजो सदा हमारे पच्छा, श्री असिधुज जू करियो रच्छा। राख लेहु मोय राखनहारे, साहिब संत सहाय प्यारे। दीन बंधु दुष्टन के हंता, तुम हो पुरी चतुर्दस कंता। काल पाए ब्रह्मा बपु धरा, काल पाए शिव जू अवतरा। काल पाए कर विष्णु प्रकाशा, सकल काल का किया तमाशा। जवन काल जोगी शिव कियो, वेद राज ब्रह्मा जू थियो। जवन काल सब लोक सवारा, नमस्कार है ताहि हमारा। जवन काल सब जगत बनायो, देव दैत जच्छन उपजायो। आदि अंत एकै अवतारा, सोई गुरु समझ्यो हमारा। नमस्कार तिस ही को हमारी, सकल प्रजा जिन आप सवारी। सिवकन को सिव गुण सुख दियो, सत्रन को पल मो बध कियो। घट घट के अंतर की जानत, भले बुरे की पीर पछानत। चींटी ते कुंचर अस्थूला, सब पर कृपा दृष्ट कर फूला। संतन दुख पाए ते दुखी, सुख पाए साधन के सुखी। एक एक के पीर पछानै, घट घट के पट पट की जानै। जब उदकरख करा करतारा, प्रजा धरत तब देह अपारा। जब आकरख करत हो कबहूँ, तुम मैं मिलत देह धर सबहूँ। जेते बदन सृष्ट सब धारै, आप अपनी बूझ उचारै। तुम सब ही ते रहत निरालम, जानत बेद भेद अर आलम। निरंकार निर्विकार निर्लंभ, आद अनील अनाद असंभ। ताका मूढ़ उचारत भेदा, जाको भेव न पावत वेदा। ताको कर पाहन अनुमानत, महा मूढ़ कछ वेद न जानत। महादेव को कहत सदा शिव, निरंकार का चीनत नह भेव। आप अपनी बुध है जेती। बरनत भिन्न भिन्न तोहि तेती। तुमरा लखा न जाए पसारा। कै विध सजा प्रथम संसारा। एकै रूप अनूप सरूपा। रंक भयो राव कहीं भूपा। अंडज जेरज सेतज कीनी। उतभुज खान बहुर रच दीनी। कहूँ फूल राजा ह्वै बैठा। कहूँ सिमट भयो शंकर इकैठा। सगरी सृष्ट दिखाए अचंभव। आद जुगाद सरूप सुयंभव। अब रच्छा मेरी तुम करो। सिख उबार सिख संघरो। दुष्ट जिते उठवत उठपाता। सकल मलेच्छ करो रण घाता। जे असधुज तव सरनी परे। तिनके दुष्ट दुखित ह्वै मरे। पुरख जवन पग परे तिहारे। तिनके तुम संकट सब टारे। जो कल को एक बार ध्याएहैं। ताके काल निकट नहिं ऐहै। रच्छा होए ताहि सब काला। दुष्ट अरिष्ट टरें तत्काला। कृपा दृष्ट तन जाहि निहरहो। ताके ताप तनक मो रहियो। रिद्ध सिद्ध घर मो सब होई। दुष्ट छाह छ्वै सकै न कोई। एक बार जिन तुम्हें संभारा। काल फास ते ताहि उबारा। जिन नर नाम तिहारो कहा। दारिद दुष्ट दोख ते रहा। खड़ग केत मैं सरन तिहारी। आप हाथ दै लेहु उबारी। सरब ठौर मो होहु सहाई। दुष्ट दोख ते लेहु बचाई। कृपा करि हम पर जग माता। बरनत करा पूरन सुभराता। किलबिख सकल देह को हरता। दुष्ट दोखियन को छय करता। स्री असधुज जपै दियाला। पूरन करा ग्रंथ तत्काला। मन वांछित फल पावै सोई। दुख न दिसै व्यापत कोई। अड़िल। सुनै गूंग जो जाहि सुरस न पावई। सुनै मूढ़ चित लाए चतुरता आवई। दुख दर्द भव निकट न तिन नर के रहै। हो जो जाकी एक बार चौपई को कहै। चौपई। संमत 17 सहस भणीजै। अर्ध सहस फुल तीन कहीजै। भाद्रव सुदि अष्टमी रविवारा। तीज सतद्रव ग्रंथ सुधारा। सवैया। पाए गहे जब ते तुमरे, तब ते कोउ आँख धरे नहिं आनियो। राम रहीम पुरान कुरान, अनेक कहैं मत एक न मानियो। सिमरत सास्तर बेद सबै, बहु भेद कहैं हम एक न जानियो। सिरि असिपान कृपा तुमरी कर, मैं न कह्यो सब तोहे बखानियो। दोहरा। सगल द्वार को छाड़ के गह्यो तुमारो द्वार। पाए गए की लाज अस गोबिंद दास तुमार। सगल द्वार को छाड़ के गह्यो तुमारो द्वार। पाए गए की लाज अस गोबिंद दास तुमार। वाहिगुरु जी का खालसा, वाहिगुरु जी की फतेह। चौपई साहिब। एक ओंकार स੍ਰੀ ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕੀ ਫਤਿਹ। ਪਾਤਸ਼ਾਹੀ ਦਸਵੀਂ, ਕਵੀਓ ਬਾਚ ਬੇਨਤੀ ਚੌਪਈ। हमरी करो हाथ दै रच्छा। पूरन होए चित्त की इच्छा। तव चरनन मन रहै हमारा। अपना जान करो प्रतिपारा। हमरे दुष्ट सबै तुम घावहो। आप हाथ दै मोहे बचावो। सुखी बसै मोरो परिवारा। सेवक सिख सबै करतारा। मो रच्छा निज कर दै करियै। सब बैरन को आज संघरियै। पूरन होए हमारी आसा। तोर भजन की रहै प्यासा। तुम्हें छाड़ कोई अवर न ध्याऊं। जो बर चाहूं सो तुम ते पाऊं। सेवक सिख हमारे तारियै। हमारे मारियै। आप हाथ दै मुझै उबरियै। मरण काल का त्रास निवरियै। हूजो सदा हमारे पच्छा। श्री असधुज जू करियो रच्छा। राख लेहु मोय राखनहारे। साहिब संत सहाय प्यारे। दीन बंधु दुष्टन के हंता। तुम हो पुरी चतुर्दस कंता। काल पाए ब्रह्मा बपु धरा। काल पाए शिव जू अवतरा। काल पाए कर विष्णु प्रकाशा। सकल काल का किया तमाशा। जवन काल जोगी शिव कियो। वेद राज ब्रह्मा जू थियो। जवन काल सब लोक सवारा। नमस्कार है ताहि हमारा। जवन काल सब जगत बनायो। देव दैत जच्छन उपजायो। आदि अंत एकै अवतारा। सोई गुरु समझ्यो हमारा। नमस्कार तिस ही को हमारी। सकल प्रजा जिन आप सवारी। सिवकन को सिव गुण सुख दियो। सत्रन को पल मो बध कियो। घट घट के अंतर की जानत। भले बुरे की पीर पछानत। चींटी ते कुंचर अस्थूला। सब पर कृपा दृष्ट कर फूला। संतन दुख पाए ते दुखी। सुख पाए साधन के सुखी। एक एक के भेद पछानै। घट घट के पट पट की जानै। जब उदकरख करा करतारा। प्रजा धरत तब देह अपारा। जब आकरख करत हो कबहूँ। तुम मैं मिलत देह धर सबहूँ। जेते बदन सृष्ट सब धारै। आप अपनी बूझ उचारै। तुम सब ही ते रहत निरालम। जानत बेद भेद अर आलम। निरंकार निर्विकार निर्लंभ। आद अनील अनाद असंभ। ताका मूढ़ उचारत भेदा। जाको भेव न पावत बेदा। ताको कर पाहन अनुमानत। महा मूढ़ कछ बेद न जानत। महादेव को कहत सदा सिव। निरंकार का चीनत नह भिव। आप अपनी बुध है जेती। बरनत भिन्न भिन्न तोहि तेती। तुमरा लखा न जाए पसारा। कै विध सजा प्रथम संसारा। एकै रूप अनूप सरूपा। रंक भयो राव कही भूपा। अंडज जेरज सेतज कीनी। उतभुज खान बहुर रच दीनी। कहूँ फूल राजा ह्वै बैठा। कहूँ सिमट भयो शंकर इकैठा। सगरी सृष्ट दिखाए अचंभव। आद जुगाद सरूप सुयंभव। अब रच्छा मेरी तुम करो। सिख उबार सिख संघरो। दुष्ट जिते उठवत उठपाता। सकल मलेछ करो रण घाता। जे असतुज तव सरनी परे। तिनके दुष्ट दुखित ह्वै मरे। पुरख जवन पग परे तिहारे। तिनके तुम संकट सब टारे। जो कल को एक बार ध्याहैं। ताके काल निकट नह ऐहै। रच्छा होए ताहि सब काला। दुष्ट अरिष्ट टरै तत्काला। कृपा दृष्ट तन जाहि निहरहो। ताके ताप तनक मो रहियो। रिद्ध सिद्ध घर मो सब होई। दुष्ट छेह छ्वै सकै न कोई। एक बार जिन तुम्हें संभारा। काल फास ते ताहि उबारा। जिन नर नाम तिहारो कहा। दारिद दुष्ट दोख ते रहा। खड़ग केत मैं सरन तिहारी। आप हाथ दै लेहु उबारी। सरब ठौर मो होहु सहाई। दुष्ट दोख ते लेहु बचाई। कृपा करि हम पर जग माता। ग्रंथ करा पूरण सुभराता। किलबिख सकल देह को हरता। दुष्ट दोखियन को छय करता। सिरी असतुज जपै दियाला। पूरण करा ग्रंथ तत्काला। मन वांछत फल पावै सोई। दुख न दिसै व्यापत कोई। अड़िल सुनै गूंग जो जाहि सुरस न पावई। सुनै मूढ़ चित लाए चतुरता आवई। दुख दर्द भव निकट न तिन नर के रहै। हो जो जाकी एक बार चौपई को कहै। चौपई। संमत 17 सहस भणीजै। अर्ध सहस फुल तीन कहीजै। भाद्रव सुदि अष्टमी रविवारा। तीर सतद्रव ग्रंथ सुधारा। सवैया। पाए गहे जब ते तुमरे, तब ते कोउ आँख धरे नहीं आनियो। राम रहीम पुरान कुरान, अनेक कहैं मत एक न मानियो। सिमरत सास्तर बेद सबै, बहु भेद कहैं हम एक न जानियो। सिरि असिपान कृपा तुमरी कर, मैं न कह्यो सब तोहे बखानियो। दोहरा। सगल द्वार को छाड़ के गह्यो तुमारो द्वार। पाए गए की लाज अस गोबिंद दास तुमार। सगल द्वार को छाड़ के गह्यो तुमारो द्वार। पाए गए की लाज अस गोबिंद दास तुमार। वाहिगुरु जी का खालसा।